सबसे पहले हमनी के सनातन धर्म में एगो देवता होखेले जेकर पहले पूजा होखेला। सनातन में लिखा था कि भाव सहित भजई जो प्राणी पाव भगति बनी सब सुखानी मोरे मन प्रभु अस विश्वासा राम ते अधिक राम कर दासा। ई काहे खातिर ई भगवान के शरण में अगर आइल बनी आ मन में रखले बनी तो जरूर प्राप्त क जाए ओकरा के। मन बाई हवा शरीर बाई हां आ ध्यान बा घरे की रहती तो कोठरी में एसी चला के सुतल रहती आराम से, तब बुझे कि कोनो काम ना करी। ऐसे सनातन धर्म के अनुसार 35 करोड़ देवी देवता के संख्या बतावल गइल बा। जौना में सारा देवता के हीरो भगवान गणेश जी के उपमा दिहल गइल बा। ओहे के हीरो वही सब देवता के। यही से हमनी को दरबार में चले के बाद जौना दरबार में देवता देवी नाग गंधर्व किन्नर नेता अभिनेता संसद विधायक एमपी एमएलए साधु संत आ लंडो जाके सिर झुकावे वही दरबार में हमने के चले के बाद कैसे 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 जय गणेश गणनाथ गजानन गणपति गिरिजानंदन विघ्न हरण विघ्नेश विनायक रक्ष रक्ष ही गणाध्यक्ष ही भालचंद्र दुख भंजन रक्ष रक्ष ही गणाध्यक्ष ही भालचंद्र दुख भंजन गज करन में बार बार अभिनंदन कि बंदन अभिनंदन माता गौरी के नंदन भक्त दुख भंजन सुबीस हो गणेश जी। भालचंद्र ज्योति दिनेश समय नहीं खेले के ना ना ओह बाबा के दरबार में चले के बवे बड़ा बढ़िया एगो भोजपुरी में गाना रहे जौना के सैड सॉन्ग कहल जात रहे। वो गाना रहे कि दूसरा खूंटा में अरे बन्हा जइबू का हो लइकवा कहत रहे ए बेआजी है बाबा शादी होते जा भूला जइबू का हो। ये कहे के हमनी के ओए बाबा से कहत रहे वाह उठा ले उरी पर कि आई बाबा आई बाबा आ जाई जी आगे तारा चलते ना जाई आई बाबा आ जाई जी आगे तारा चलते ना जाई आई बाबा आ जाई आगे तारा चलते देखा जाई आई बाबा
बहुत रे बहुत ना ना तू वाला काम नहीं किया दूधू को बनवे का कैसे एक दंत दयालंतो चार भुजाधारी कंधे पर जने ऊंचो पे मुसवा के सवारी एक दंत दयालंतो चार भुजाधारी कंधे पर जने ऊंचो पे मुसवा के सवारी ए बाबा आई बाबा आई बाबा आ जाई रे आके दोनों बंद आ जाई बाबा आई बाबा आ जाई आई बाबा आके दोनों बंद देखा जाई आई बाबा आ जाई ए महाराज वह भक्त जाके कहता है सुनले बनी बाबा कि जौना समय भगवान भोलेनाथ त्रिशूल से राउर सिर काट दिले रहने कौन उपाय सुझत ना रहे तावना समय वही हाथी के जौना के नाम मेरा होत रहे इंद्र के हाथी रहे ओ हाथी के मूड़ी ले आके लगावल गई तब जा करके राउर फिर से जीवित भइनी हथिया के सुरवा मौला मानुष के तनवा हो सब देवता ले पहले हो खेल जन्मा हो हथिया के सुरवा मानुष के तनवा हो भाई देखे हथिया के सुरवा मौला मानुष के तनवा हो सब देवता ले पहले हो खेल जन्मा हो चली पुरस्कार माननीय श्री मनोहर शर्मा जी बहुत बढ़िया कलाकार माई के भक्त भक्ति में बड़ा रहे बेचारो बहुत बहुत धनराशि दिले 50-51 रुपया मिलल भगवान से शुभकामना खातिर प्रार्थना दिन दुगुना रात चौगुना खातिर प्रार्थना रहे आई बाबा ताकि हमें आई बाबा आगे ओहे भक्तों माई के दरबार में जाके कहता है कि माई सुन ले माने कि रौरा दरबार में हाँ अभी दरबार खोल गई आई दरबार अब चली कहिया ले तो 10वीं तक अनेक देवता देवी के पूजा पाठ यही दरबार में हो जाए ओही माई के दरबार में भक्त जाके कहता है कैसे आजकल के जमाना जानता नहीं कैसन भवे कैसन कैसन अब तो देखे ना एगो गीत आई रहे कि आज के रतिया तू गइलू खिसियाई तहारा के ये धनी कैसे बताई कहतिया
कि लागता गरमिया बेनिया डोलाई देता हो ए राजा हो हमारा कूलर लगावाई देता हो। एक घड़ी भक्ति गीत में ही चलत है। अभी एगो जानतनी मंदिर पर आवत रहनी है संत एगो का जने सुनात रहल आवाज ओई में एगो गावले रहला का जने कोई बेयासे के गीत रहला कोई गायक के कि गलती से उठा के तब हम बाबा के पिस्तौल मारनी रे गलती से और हम बाबा के पिस्तौल मारनी रे गलती से बाबा चलिए शंकर भाई आवा बैठे ने झाल दे दो भाई शंकर भाई बजाओ आ महाराज और कहे के का बाबा एगो जाता तले एगो आ जाता देखिए हमरा बुझाई ले कि पैसा लेके होई है जवाई है नहीं है जी बैठी तो जगह बाबा लले रहे के बैठे झाल एगो दिया झाल ए महाराज ये आ तले जानते नहीं ए बड़ा डीजे के जमाना आ गई बाबा जब काली मैया के मंदिर में माई बहनी लोग पहले पूजा करे जाते रहे तो कौन गीत गावत रहे आजे गावल जाई अब के गावल जाई त बुझाई कि अब के रिलीज होके जानता नहीं कौन गाना रहे कि निमिया की डार हवैया लावे झूलू की झूली रे झूली की भैया मोरी गावे या की झूली रे झूली आए खाली एकरा पहिल हाँ जी एगो बोल बम के जब समय आई रहे नु तो एगो और गाना बड़ा हिट कइले रहे अरे जानदानी कौन गाना रावण जी पहले हमनी सन के सुनत रहनी सन छोटी छोटी रहनी सन तो कि एक परदेसी मेरा दिल ले गया जाते जाते अखियों में हे भगवान वो कैसन समाज रहे वो कैसन गाना लिखे वाला रहले कि एकरा के कितना बढ़िया दर्शौले बने कि एक परदेसी मेरा दिल ले गया जाते जाते आँखियों में गम दे गया आ यही तर्ज पर एगो गायक गौले रहे कि कौन जी कि गौरा जी न होइले बाड़ी शैम्पू से आया वतारे भोला बाबा शादी एक रखे कि गौरा जी न होई बाड़ी तो कितना खुश होकत रहे लो लोग हैबरा जाई ना बढ़िया से बढ़िया मैया के गीत बातों बाजत नहीं खाई ना ना अब बाजत कौन लभारवा वाला बाजत हवे जाई ना डीजे पर डीजे साज लेता लो अब मेला में जाए के बवे कौन देवी देवता का स्थान पर तो डीजे पर डीजे बना जाता है फिल्मी गीत नहीं के बाजत अश्लीले गीत बजा के बुझाते नहीं के कि तीर्थ स्थल जाता रहे कि पर्यटन स्थल जाता रहे ऐसा जमाना आ गई आ कतनो रोकल जाता कि रे डीजे पर मत बैठी हो लेकिन मानत नहीं कसन लुका के गौवा पार करता तले डीजे पर जाके चढ़ जाता रहे अल्लाह का तरफ से नाचे तले 12,000 जब मारा तब कोब द नीचे घरे फोन होता है कि हेलो आई देखे ना आई तो रउआ घर के अंकद बाबू के झटका मार दल बा बिजली जी नई खन सिवान रेफर बड़े आ सिवान गइल तो पता लगल कि दांत चियार के पटना से लौटल बड़े ओकरा बाद जाता लोग कि हमरा बबुआ के दे दी तो कहत रसन का के जाई होने बर्फ खाना में पता करी कौन नंबर में धइल बड़े
तो ऐसन जमाना आ गई बवे एकरा के माने के बवे है डीजे का हो जिंदगी खराब कर देता लड़का लोग के मोबाइल से खतरनाक हो गई बा मोबाइल में कुछ ज्ञान भी मिलता ई का करता एकरा के क के पूरा एकदम आपस में आ एकरा के सारा ताल आ सुर खत्म कर देता है हां डीजे के आगा एक जना केहू जौन बात on लइका लो अस्थिर रहत नहीं खे आज एकरा हार्ट के बीमारी बा ओकरा तो भइल बाबू देखो बस ई कौन हो सरे फोन कराओ सब तो मैं जानते नहीं गाना कंपटीशन चलता अगर जेंट्स लोग लगौले बावे डीजे तो लेडीज पार्टी कहता कि ना एलो से दब हमनियो के ना जानते नहीं का ऊ बजाओ तेरी सन ऊ बजाओ तो लड़की डिपार्ट बजाओ तो कि दिल दीवाना ना जाने कब खो गया तुझको तुझको देखा के कुछ हो गया दीवाना ना जाने कब हो गया तुझको ऐसे देखा के कुछ हो गया कुछ हो गया कुछ हो गया कुछ हो गया मेरी लड़की लो बजा होता है तो लड़कवा दब काहे रही हो डीजे लेके चलता रहे सन आऊ बजाओ तर सन कौन चीज दिल दीवाना धर के तहरा प्यार में ओढ़नी जब से पहले बाड़ू में दीवाना धर के तहरा प्यार में ओढ़नी जब से पहले बाड़ू हमनी के कुछ कहे के नहीं के कह देबे के बाकी समझ में आ जाओ लेकिन ई ना चाहिए माई के दरबार में जब जाता नहीं तो पहले के माई बहनी लो रहे लो कि लाल के साड़ी पहन के पियरी साड़ी पहन के लाल की चुनरिया ओढ़ के नाक से लेके केस तक ले सिंदूर को के इहो बा ए महाराज एगो बात बा कि हमनी के माई बहनी सेनुर हिया से लेके हिया तक ले करे आए घरी नया मॉडल चलता है हेजवा तक ले आवता तो हेजी ले तो जाते बवे लेकिन एहू में दू गो मारत है एगो हेने एगो हेने इहे समझ में नहीं खियावत कि ई का होवे लेकिन होई समझ में आई रहे कि लामा मर्द के लामा और दुआई बढ़ावे खातिर माई भाई अच्छा बात बा लेकिन ये महाराज वही माई के दरबार में जाता लो पूजा करे खातिर तो माई बहनी लोग पहले के जमाना में साड़ी पहन के चुनरी ओढ़ के 10 गो माई बहनी जुट जाओ लो आ पीछे से पखाउज बाजा बाजत जाओ चाहे बैंड बाजा अंग्रेजी बाजत जाओ आ वही माई के गीत होके बड़ा बढ़िया से केंगन होके हुड़का पर गीत गावे लो हमनी के पुरानिया चाचा की छोटी मुंह की निमिया हो बचिया अरे मैया के आसान मानू हो झुलुआ झुलाओ सोना तो मलहोरिया बिटुरिया नु हो झुलुआ झुलाओ सोना छोटी मोटी निमिया हो बचिया मैया के आसान मानू हो झुलुआ झुलाओ सोना छोटी मोटी निमिया हो बचिया मैया के आसान मानू हो झुलुआ झुलाओ सोना मलहोरिया बिटुरिया नु हो झुलुआ झुलाओ मलहोरिया बिटुरिया नु हो और का कहलो पवन पहुनवा मैया के रोहिया बहार नु हो यही मुखियोई है ना पवन पहुनवा मैया के रोहिया बहार नु हो यही मुखियोई है ना पवन पहुनवा मैया के रोहिया बहार नु हो यही मुखियोई है ना हम भेजले पानी पतिया नु हो यही मुखियोई है
कौना स्टाइल में गावत रहे लोग कौन स्टाइल पे कि अंगना के लिपि पोती अरे कोई नहीं तो यारी आया ना बाघावा के कोई के सवारी ए माई हम रउआ के बोलाओ तनी अंगना के लिप पोत के हम तैयारी कइले बानी हाँ जी बाघ के सवारी क के रउआ हमरा आंगनवा में आ जैती ए मैया आई माई आई तवे कहत रही कि अंगना के लिपि पोती कोई नहीं तैयारी अकेले भी पोते कोई नहीं तैयारी आईना बाघावा के कोई के सवारी आई ना भगवा के कोई नहीं तैयारी राउर पर दादी होने जोड़ा नरियल गाजल बा राउर पर दादी होने जोड़ा नरियल गाजल बा हो जोड़ा नरियल गाजल बा ए माई कि ऋषि जनी माई देखी अरे आसन राउर साजल बा तो ऋषि जनी माई देखी आसन राउर साजल बा ऋषि जन माई देवी हसन साजल बा ऋषि जनी माई देखी आसन राउर साजल बा माई देवी हसन साजल बा ये सहारा बा राम की नारा बा ये सहारा बा हाथी ना घोड़ा ना घोड़ा सवारी हाथी ना घोड़ा ना घोड़ा सवारी ऋषि जनी माई देखी आसन राउर साजल बा ऋषि जनी माई देखी आसन राउर और का कहत रे ये माई सुनले बानी कि निमिये के डार पर और झुलुआ लगेला हाँ जी कैसे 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 कि झुलुआ लगा दे निमिया के डार बोलिया से मनोले बानी फूलावा के हाल झुलुआ लगा दे निमिया के डार बोलिया से मनोले बानी फूलावा के हाल ए माई आवतानी माई का पैजनिया राम बाजल बा आवतानी माई का पैजनिया राउर बाजल बा पैजनिया राउर बाजल लेके चले के बा तरुसी जनी माई देखी आसन राउर जलवा बा ऋषि जन माई राउर ऋषि जनी माई देखी आसन राउर जलवा ऋषि जनी आइल बनी हो कलाकार सब है लास्ट में के कहे के बा हनुमान जी से बबुआ कैसे कैसे हनुमान जी एगो ऐसा देवता हैं हाँ जी कल जो रउआ कहीं भी जाता नहीं आ डर लागे के जब शुरू हो जाई तो वो याद आवे लगे आ जब काम जाऊर और निकल जाई तब कहन के अच्छा चलो अब ना हो के तो देखल जाई देखल जाए तले फिर एगो खर खर खराई तो कहन के हम बेकारे हैं ए भाई अभी गबड़ा तक काम जय हनुमान जी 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 लगे करे आ ऐसा नु देवता हवन की जो जिन रंगबाजी करल हाँ जी उनका के और उ रंगबाजी करल कलजू के रंगबाज देवता हैं वहाँ के चारों युग प्रताप तुम्हारा है प्रसिद्ध जगत उजियारा तो वही हनुमान जी से भक्त जाके कहते रहे एक बाद भैया लोग इनसे सुने के बाद हाँ जी कि बाल ब्रह्मचारी धनुआ और धारी
गदाधारी देवता ना ए गदाधारी देवता ना तो कमवा करे लो बिचारी गदाधारी देवता ना गदाधारी देवता ना कमवा करे बिचारी गदाधारी देवता ना गदाधारी देवता ना करे लो बिचारी गदाधारी देवता गदाधारी देवता करे बिचारी गदाधारी देवता गदाधारी भाई हे बजरंग बली हनुमान हे महादेव हे महावीर करो कल्याण हे बजरंग बली हनुमान हे महावीर करो कल्याण हे महावीर करो कमवा करे लो बिचारी गदाधारी देवता ना गदाधारी देवता कमवा करे लो बिचारी गदाधारी देवता ना जेकर अंश हुआ वो जटाधारी रहले। कहानी बड़ा लंबा भी है लेकिन समय नहीं कहे से कहे के बाद कैसे कि पवन के पुत्र हुआ जिया जिया आगे बढ़ा पानी पिया बाल्टी पवन के पुत्र हुआ अंजनी के लाला पवन के पुत्र हुआ अंजनी के लाला कांध पर चले उठो के घुंघराला कान पर चले उठो के घुंघराला कांध पर चले उठो के घुंघराला कान पर चले उठो के घुंघराला ओ केस घुंघराला ए बाबा हौवा तू अंश जे को हौवा तू अंश जे कर हौवा तू अंश जे कर हौवे जटाधारी गदाधारी देवता ना कमवा करे लो बिचारी गदाधारी देवता ना गदाधारी देवता ना कमवा करे बिचारी गदाधारी देवता गदाधारी देवता कमवा करे लो बिचारी गदाधारी देवता ना गदाधारी देवता ना मन में बसे है राम मेरे मन में बसे है राम मेरे मन में बसे है राम मेरे मन में बसे है मेरे मन में बसे है राम मेरे मन में बसे है राम कमवा करे लो बिचारी गदाधारी देवता गदाधारी देवता कमवा करे लो बिचारी गदाधारी देवता गदाधारी देवता उहे एगो ऐसन देवता हवे कि रंगदारी करे उ हो यहाँ ना ए घड़ी के रंगदार बालो अपने घर में अपने टोलवा में से ना देबो तो मार दे ए भाईये से भाई रंगदारी जानता नहीं का कहत लो भाव देखियो लोग चल ना मनबो हाय हाय ना देबो तो मारिए दे मारी ना मनबो भाई गाम छा के एंगन मत देखी रहुआ ये बड़ा काम के चीज हो हाजी देखी भैया के नहीं बाबू देखिए हम एकरा के कान्हा पर ले लेनी तो रंगदार ओए ये ना मनबो तू नमन को कान्हा पर बावे तो हां हमने के यहाँ के किसान भाई लो ही गम छवा के रहे बरखा बरसल बा जल्दी चल के बिया उखा लसो
यही का मछवा के आ कतना जलो समधी से मिले जाला लो तो यही का मछवा आई ना समधी जी आई मिल यही का मछवा के आ यही का मछवा के रहुआ कहे कपार में खाली बांध ना मनबो मारम भपरनु जे ही बना आवा पकड़ ले जा एकर एगो अलगे रोक हो जाला। हां जी गमछा के अनेको क्वालिटी बा एकर के छोट दना डार में हतरी बांध देनी चल लौंडा बादल कई एगो अलगे बा यही का मछवा के हुआ रखल है सब। चल चल मेरे सलमान खान निकल 10 रुपया वो रेल गाड़िया में मांगल सब तहन कहले सब ऊ का करिया तो लामा मार मार मुधो के ए सलमाने का ला ला ले ला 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 रे चिकना तू भी दे दे 50 रुपया तुझसे लूंगी नहीं तो 100 रुपया तुझसे लूंगी नहीं देगा तो ऐसा मारूंगी फिर नहीं जाएगा बड़ा और उरेब करले सब। हां तो ई हो तो एक घड़ी के बदमाश लोग के हम एगो भाव देखौनी है। हां जी कि अपने घरवा में ले जाके बंदूक अपने भईवा पर तान के मारिए देम दौन त ना देब तू मार दूं अपन भेष लाइक सन देखो। लेकिन हनुमान जी ऐसा देवता है कि जाके दूसरा देश में रंगबाजी कर ले। हां जी हां श्रीलंका में जाके ब्लैक कोबरा लोग के साथ आ जाके जब लंका में उतरल बनी तो लंका वासी जितना रहले घेर लेले तो कहले कि सुनल हो तारा लोग के खाली है हम उठवा धो देम नु होई तो सारा जना दबा के पुरुष से ना भइए। हमार परिचय लेबे के बाबे तो जाके अपना बाप के भेजो तू तब तारा मालूम पड़ी कि के आइल बाबे लंका में तो बात वही जी के होवे कि कइलो रंगदारी तू तो लंका में जाके कइलो रंगदारी तू तो लंका में जाके दिहल परिचय अपन रावण के बोला के दिहल परिचय अपन रावण के बोला के कइलो रंगदारी तू तो लंका में जाके रंगदारी तू तो लंका में जाके दिहल परिचय तू तो रावण के बोला के दिहल परिचय तू तो रावण के हो रावण के बोला के जिंदगी पिसालावा के जिंदगी पिसालावा के दिहल तुम्हारी गदाधारी देवता ना ओ गदाधारी देवता ना ककमवा गोरे लो बिचारी गदाधारी देवता ना गदाधारी देवता ना गोरे लो बिचारी गदाधारी देवता ना गदाधारी ककमवा गोरे लो बिचारी गदाधारी देवता ना गदाधारी देवता ना गोरे लो बिचारी गदाधारी देवता ना गदाधारी यही में कह दी उड़ान बोल दी बा रेसे में रही बा तो राम नाम के भजन तू गावल करो अरे गावल करो खुशी में जिंदगी बितावल करो राम नाम के भजन तू गावल करो खुशी में जिंदगी बितावल करो राम नाम के भजन तू गावल करो अरे गावल करो जिंदगी में खुशी बितावल करो राम नाम के भजन तू गावल करो खुशी में जिंदगी बितावल राम नाम के भजन कर पियल थोड़ा दारू घर जब जब खुश रही में हरारू राम नाम के भजन कर पियल थोड़ा दारू घर जब जब खुश रही में हरारू हरि के भजन कनी गावल करो खुशी में जिंदगी बितावल करो भजन तू गावल करो